जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके अपन यूट्यूब चैनल जोगू सीजी व्लॉग में। संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बने बने हो नी? आशा करत हो आप सब बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। संगवारी हो, तो चलो बने रहो वीडियो में। अपन हा आज हमर तिजारिन दीदी मन हा, फूफू दीदी मन हा घर जाने वाला है। तो चलो बने रहो वीडियो में, पूरा देखो, वीडियो लाइक करो, कमेंट करो, शेयर करो, नवा हो तेन मन हा सब्सक्राइब जरूर से करो। हो तो बुआ अउ दीदी चालू घर जावत हे। देखो झोरा चंगारा निकल गे। हाँ, एक मिनट। ये देखो, खुशबू दीदी भी जाए बर तैयार हो गए। वैसे गोठ बात चलत हे सब झन के। बाय। ते तीर वाली रुक जा ना। हाँ, एक साथ जाबो, रुक ना, मस्त है नी। चल बुआ, हमार घर चल। बाय, दे, दे, बाय। अरे, मैं मंडल आदमी रे भैया, ऐसे। ठीक है। वहाँ दे लाइट आई, खुश हवा लग जाबो कहात हे। ये तो संगवारी हो, दिशा रानी भी जात हे। पाँव परत हे। हमरा आज पता चलिस। या। आज पता चलिस मोला भाई। ये दीदी भी आज पता चलिस। इसे मन आज पता चलिस रे भाई। मोर पापा बस ले बड़े हरे। रास्ता कुछ खा लो। ले तो रहा। ले, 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 रहा। जो निकल गया अलग, सब कुछ खा लो। बड़े बड़े दीदी को धराया जाए। बड़े बुआ को धराया जाए। एक गान के टिकट कट जी, छह सात ठन तो। हाँ, पाँच छह। नाश्ता खा लू कहात हे, 10-20 रुपये बाची ते कर ना, चॉकलेट ले ला। लालू पाव। और ये दया माया रखे हो कभी भाई, मत भुलाओ। और लेकर समझा दो रास्ता में। बोले संगवारी हमन तीर तखार में हन। तब वो लेकिन मिलन नहीं आवे, हमर घर नहीं आवे, संगवारी हो। अरे संगवारी हो, अब आथे महादेव घाट घूमे ला आथे, हमर घर नहीं आवे, वो जगह चल देथे घूम के। आई महादेव घाट जगह ओकर घर अउ दीदी के। मोला भी आज पता चला। बाय। अउ आबे हैं, अउ हमर गाँव आबे बिरगांव, ठीक है? अरे, अउ हमर गाँव बिरगांव कब आबे? ते कहे रे आहूँ कहिके, शादी के बाद आहूँ कहिके। तो ओकरे साथ आहूँ ना, मैं अकेला थोड़ी आहूँ। हाँ, आबे, आबे, मतलब आबे। अउ छोटे बुआ मांज के का? ले वही ते निकाल था प्रभु। हाँ, जय करो, हाँ, चलो। पापा देखा। हाँ, चलो। नानी का जय करो, हट देना, जय करो, मल्लिका बेचारी। हो जाती है, मन तो ओ, नानी का, नानी का, नानी का जय करो। नानी का जय करो, नानी का ऐसे जय करो। खुश रहो। अरे, जय करो। चॉकलेट ला मोला देबे है, ए लइका। कहाँ मिल गई चॉकलेट? ए, चॉकलेट दुकान वाली दे दे। देख ना कैसे भागत धर के चॉकलेट ला। बाय अकलतरी, बाय दादा सिवनी, बाय बलौदा। बाय बलौदा। Bye, bye, bye. Bye bye. दादा सिवनी। बाय बाय। चलो ना, ओतका दूर जाबो, देखो ना। हम बहुत नहीं पहने हैं। अंगाकर रोटी, ऐसा रोटी। Bye bye. Bye. Bye bye, bye bye अक्कल के तरी। बाय। ए, अरे ना पर वाले, हमर ना। बाय मासी, बाय मामू, चुप रहो। हमर देखो, हमर जीजू ह लेगे लागे दीदी लकर धकर। संडे तक रही कहाथन, तब संडे का गुरुवार तक नहीं होन देत। आज ही संडे मान लो। ये अब एकदम पानी का जी तो लाने वाला है कि ना, कहीं पानी गिरत दे के, हाँ दे। अभी एकन छोड़ी से, अभी छोड़ लेग देबे जीजू, अगर पानी थोड़ा छोड़ी त मंदिर लेग देबे। दे ओकर बुआ सास मन आहे बे, मतलब खुशबू दीदी के। अउ एक के दे सूट भुकात हे। मैं तैयार नहीं हूँ। लगेज निकले के बाद रील बाँचे छे। नहीं, हतका दिन, 2-3 दिन के टाइम कम पड़ गई। कैसे है? 2 दिन कम पड़ गए, जाए देंगे के बरा रील बनाना था। या देख तो। तो लगेज ले देखना। बेटी मन हाँ, दू ठन धर के आथे। हाँ, चार ठन ले ता। हो, तो हमर दीदी ह अभी घर जावत हे, हमर जीजू ह आगे ले गइया ह, अउ दीदी ह पिछवा गे, हमर बीच फेर लाइन ह बंद हो गे। है नी, फ्लैश ऑन करता दिखी गा, ए दे। गुलाबो। तो जाथों मैं, बाय। बाय बाय। उर्मी बनाए मन लगी बना लूँ और एक पैकेट सूजी मंगा के। अरे, चटनी को भी पकड़े, नहीं पकड़े? हाँ, पकड़े हैं। चलो, चलो, बैग में पकड़ो, चल। पकड़ दे, पकड़। दे रे मैं। एला दे मोला, ओला दू झन कर दे, पकड़। एला धरी ना भाई, हो, ओला हमन धरबो। हम बर खौले होथे, मतलब लेवात हन भाई हमन। नहीं, ओला रहन दे भाई के ओला। वो क्या ना है, पुचकू, पुचकू बरत है। वो दिस होही खुशबू दीदी। कॉर्नेटो। जीजू खाऊ ले वाला तो कुछ सूझत नहीं रहे रे, काले, काले। शाम के हमन तैयार होके अउ तिजारी मतलब विदा करके हमन जावत हन। तो जान गे हवय चाची गुपचुप खाए बर कहात हे। बिना बताए जान गे। बिना बताए का होगा, गोठिया है ना, मन गुपचुप खाए जाबो ठीक है। चलो, तिजारी मन जब वीडियो देखी ना, अच्छा, हमर रहन तभी गिस हे, अइसे कही है नी। ओ मन ताजा रह जाके ना। त ओकर से आगे रुक जाके, नहीं रुके से हमारी, त हमन कैसे करन, है नी? तो शाम हो गए है एकदम, अभी 6 बजे तक, है ना? 6, 6:30। 6, 6:15। 6:15 होत हे, एकदम हो गया मौसम मस्त, देखो, नीला नीला, मस्ती करते हैं आकाश से। ये वॉलपेपर है। ये देख। मोर ध्यान तो मोबाइल में। चलो, खो मोर लइका ला कैसे टुंगुर टुंगुर रेंगत हे, खाल जाना है ता तैयार हो गए हे। ये देखो, हाँ, अच्छा, वाह, क्या बात कही आपने। सूखा वाला खाओ जी, पानी वाला नहीं खाओ। ठीक है, चलो, चलता। रुक, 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 गोपी, रुक, गोपी, गोपी। तो हमन हा गुपचुप ठेला में पहुंच गए हन। ये देखो, इंतजार करत हे और सीट गिला हे, तेकर सेती खड़े हे बेचारी। ए ला देखो, ए हा गुपचुप के इंतजार करत हे बेटू। छवि, हाँ, देख रही है रे, इधर देख रही है। अरे बैठे एकदम भाई, चलो वो तो, वो कच्चा नहीं, सूखा है। कच्चा नहीं है, लेकिन अभी खात नहीं है। ओ, मोर छवि बेटी बर स्पेशली अलग से ऑर्डर होए भाई गुपचुप का। ए, छवि, गोपी नाम निकल रही, देखे। छवि, देखते बेटा। ये। देखो, वो हाथ डाले लगे, देख ना, उतार के, उतार ना, ऐसे के। नहीं उतार ना, जबरन के उतार ना, कि डाल के। खा डाली बेटा। बता तो, कैसा लगा? मस्त, मस्त। बोल तो। दे तो बता तो। मस्त। बता ना। अरे हो, गुपचुप खाए के बाद अब ये सेव पूरी के बारी है, पानी पियत हे, सेव पूरी खात हे। हाँ? नहीं मिले तुम्हारे। संगवारी हो, खवाई ला। यहू ला खाल नहीं दिसे, धर लिसे बे। थे अब लइका मन बड़े होथे ना, त एमन बर अलग से ले लागथे। दे बेटा, दे, दे मेरे को दे। नहीं कहा था, देखे। तो देखो, अतका पानी गिरत में हमन ह गुपचुप खाए बर रुके हन। पानी गिरत में गुपचुप खाए के मजा अलग। नहीं, हमन पानी गिरत में छेका गे, समझ लो, सब कोई छेका गे। देखो, रोड पूरा सुन्ना होगे। चाट खा के, रोल वोल खा के, अउ एती दीदी ह बनावत हे रोटी अपन लइका मन बर अउ अपन बहिनी बर। अउ एती भाभी ह साग बनाथे। का सब्जी बनाथे भाभी? मखना। मखना, चखना। मखना। नहीं, चखना। समझ गए हो, संगवारी हो? ऐसा देखिए, ऐसी बनाई। भाभी भी तैयार हो गई, संगवारी हो। रील बनाए वाले, लेकिन बिजली के चला गया और बारिश हो गया। त पानी, लाइन बंद हो गया, तेकर सेती हमन तहन नहीं बना हन कल। वो देखो, इधर रोटी पीठा बनाते ही जगह खा है। ये दे चांटी दिखिस हे में एक ठो। नहीं आए, लहसुन लेके है अभी। नहीं, एक ठो दिखिस हे मोर, झिल्ली विल्ली होई भले। त झिल्ली रखे हूँ, बिना लहे करबो, एकर जगह घेरथे ना, तो झिल्ली में पैक करके अपन अपन जगह में। रोटी पीठा ला जोरत हे बे दीदी हा, मोर लइका हा हाँ, दो जोरा जोरे लागत हे अपन संग। देख, अउ वो भी खाना बनत हे बे, सब्जी है। छवि बेटू, छवि बेटू, क्या देखने गई थी बेटा? क्या देखने गई थी? क्या देखने गई थी? बतात हूँ, जय देख के आ गए। बना रहे हो? देखा, हाँ, बन दिखा। टूट गया। ए, टूट गया डिजाइन, बने सुंदर दिखत रहिस हे। हाँ, बता ना, छवि, क्या देखने गई थी बेटा? हाँ। सब ला डाल ना, सब ला डालो। अरे हाँ बेटी, सब ला डालो। डाले लागत हे यार, सही लइका हमर। बता ना छवि, क्या देखने गई थी बेटा? सब काम करती। अरे हो, हे दे मखना सब्जी बनाए हंव मैं। देख, खावत हे, देखो, खावत हे। अकेला खाऊं बोलथे छविया। ये बता, मखना सब्जी कैसे लागत हे? बने लागत हे? बने लागत हे? अभी खेला तो इसने खेला। दे ना, इसने सोच बन नहीं झूले। कैमरा क्वालिटी अलग है। याद रे। कौन है बेटे? वो कौन है? छवि, वो कौन है? कौन है? मामा? चंदा मामा? का कहते हैं? छवि, छवि, वो तो मेरे मामा है। हाँ, मेरे मामा है। वो तो गोपी दीदी का मामा है। गोपी दीदी। इसका मामा हूँ। सुबह सुबह जैसे तरह। वासु जी इधर साइलेंट। वासु जी देख। सीजी के पारस मामा। ऐसे बैठ जाइए। सीजी के पारस। एती रही तो, एती चल देखी हो। सीजी के पारस। एती रही तो, एती देखी। छवि, वासु आत हे। वो वासु आत ना। छवि, वासु मामा आत हे। सुनते नहीं हो, सुनते नहीं है, सुन कर कर। बिट्टू मामा आत हे। वासु मामा आत हे, बिट्टू मामा। वो देख। वो नाम उसने, हाँ। का करो? पाना मम्मी, पाना। आज कितना सारा गुपचुप खाई, बता तो। चार ठो? हाँ, और गिनती घलो आ गया। दादा। चार ठो का तो चार ठो भाई। कितना सारा गुपचुप खाई बेटा? दादा, चार ठो बस खाए संग कह दी ना। ये भाजी वाली। भाजी वाली। आप लोग उपवास थे क्या रे? संगवारी हो तो चलो आज के वीडियो बस इतने हे। वीडियो ये देखो संगवारी, भाभी ह लाइस अभी चे गरम गरम दूध बिना शक्कर के। हल्दी डाल तो देख भून। छवि बेटा। सब नहीं खाए ना, तोर में डालो। नहीं, फेंक के रहन दे। ले। अरे वाह, देख कतका चलवंतीन देखे, अपन ला मोर में डाल के अउ कहा। अच्छा तो है, सीखे है। अच्छा तो है, सीखे कथे। हाँ, पी ले बेटा। हाँ, क्या पी रही है? डाल लो तोर में हल्दी। दूध। नहीं भाई, रहन दे। वही दे। अब वो नहीं उठाए रे। अरे बेटा, वो उठाने का नहीं है रे। वो कब हाथ है रे, तुम उठा जी है, एकदम लेके। सब संगवारी हो, देखो सब। इस तरह लग गया वहाँ के। भाई, तुम घावत घलो के नहीं लागत तुलना। देखे। नहीं, मैं नहीं पीऊंगी भाई। नहीं, ला, ती मांगे ल के गिर गए, तेकर से तेहा। हो गए, हो गए, कहाँ? बैठा के पिया भाई, बैठा के पिया वाला। आप नहीं पियोगे? हाँ, दत्ता, हाँ, दत्ता। वैसे मोला दूध पीना बहुत पसंद है। बहुत पसंद है, लेकिन काय करबे तुम? लेकिन बताओ, ये दूध ना थोड़ा सा पके रहता। तो और गरम कर दो। ले दे, कितना रुपया का है? 10 रुपये। ठीक है, 10, 10, 20 रुपये। अब दे ला मोला। ठीक है। भाजी बच रही ना बेटू, भाजी। भाजी दे, भाजी। ठीक है, 10 के भाजी दे। हाँ। हाँ। 10। हाँ, हाँ। अब होती जावे जी। बड़े मामा के पास, मामा भाजी ले लिया, मोर लइका कर ले। दे मेरे भाजी दे बेटा, दे। दे दे 10 रुपये। अभी इसको यहाँ पे रहने दे। 10 रुपये। और टोकरी कहाँ गई? टुकनी का दे भाजी। पैसे दो। ए दे, भाजी दे दे वो, 10 रुपये भाजी, भाजी दे दे, भाजी। हाँ, भाजी दे। एक तो मुझे भी देना। भाजी। भाजी दे। हाँ। अब पूरा दिन दे एक का ना? दे ना, पूरो ना वो। पुरौनी। दे पुरो। हाँ, ले अब बोल दे तो भाजी ला जा। अब माल। महूँ लेबे? आई, मोला फोकट में देबे हो? ये मोला दे, फोकट में दे। नौटंकी। वो दे नहीं आए। इला वो दे, वो दे ना, वो दे। गन। भाजी देल गे हे या? दे। ए, पैसा। पैसा। हाँ, दे मम्मी, हाँ, हाँ, दे, हाँ। मैं धर ले, मैं दे। संगवारी हो, तो आज की वीडियो बस नहीं, वीडियो मत कर दूँ, वीडियो लाइक जरूर कर दू। आप कमेंट कर दो, शेयर कर दो, ना वो देर में सब्सक्राइब कर दो, बंद कर कहाँ जाते हैं? भैया कहाँ थे? ए, बंद कर, कर, पापा से। ए, बंद कर, इसी को। तो चलो, ठीक है, ठीक है, वीडियो ला बस अतका दूर है। हमन कब घर जाबो, ये भी पता नहीं है। का करो? बंद करो। टाटा बोल, टाटा बाय बोल, टाटा बोल। बंद कर बोल दे। टाटा, बाय बाय, राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।